जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21 और मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चल शुरू करथन बिहिनिया के खबर। सीमा विवाद बर मेघालय अउ असम के मुख्यमंत्री केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले मिलही। पीएम मोदी आजादी के अमृत महोत्सव ले स्वर्णिम भारत के ओर लॉन्च सेरेमनी ला करही संबोधित। पीएम मोदी मॉरिशस म भारत के मदद ले बने हाउसिंग यूनिट प्रोजेक्ट के वर्चुअली उद्घाटन करही। छत्तीसगढ़ म 24 घंटा म 5625 नवा पॉजिटिव मरीज मिलिन, लगातार दूसर दिन नौ लोगन के होइस मौत। असम म कोरोना के मामला म रिकॉर्ड वृद्धि, एक दिन म 8339 नवा केस आइस सामने। गुरुग्राम म मिट्टी के खुदाई के दौरान हादसा, दू लोगन के होइस मौत। WHO ह कहिस, फुली वैक्सीनेटेड लोगन म ओमिक्रॉन के संक्रमण इम्यूनिटी ला बढ़ाही। अंडर 19 वर्ल्ड कप खेलत टीम इंडिया के कप्तान संग छह खिलाड़ी पॉजिटिव मिलिन। सुकमा दंतेवाड़ा के बॉर्डर म पुलिस नक्सली मुठभेड़, एक माओवादी के शव बरामद, सर्च ऑपरेशन जारी हवे। अब छत्तीसगढ़ म हुक्का बार खोलही त 3 साल के होही कैद। हुक्का बार ला अपराध बनाए वाले विधेयक ला राज्यपाल ह दिस मंजूरी। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।